समदिरकुन सोबत सक्रे साड़त प्रार्थनत साटी नेट समाचार वाची कीसेर मीये यांकर सुंगाल तुर्पो। तारीख फिब्रवरी 26, 2024। जग दुनियात समाचार। लड़ाई किय पेसी गाजा ते तिनले घाटो पुटव सोंजी मांदी जाड़ी तिंजेर मंतेर। पोड़ी बुम्मिते एर सिल्वक गिरे बेर्सवल, मालो, इनवल जाड़ीतुन तिंजेर मंतेर। इजरायल हमला किय पेसी गाजा सिटी ते मांदीतुन तिनवल सामान वासेर सिल्ले। तिनले बत्तै पुटव सोंजी बद्दे सर्री सिल्व गाजु सिटी ते जाड़ी तिनवल गति वाता। रशिया ते लड़ाई शुरू आतग्गटल इंदके वेरी 31,100 जवन्क सातेर इंजेर उक्रेन अध्यक्षल जेलेंस्की वेहतोर। अच्चोरे बत्ती, रशिया अध्यक्षल पुतिन, आनि वोनूर अनुचरगणम प्रचार कीताप मुंदलाकनूर सायमकी इंजेर ऐत्वार्त नेटी जेलेंस्की वेहतोर। इंडोनेशिया ते मत्त प्रधान द्वीपम ने जावा सिटी ते अनि राजधानी नगूर जकार्ता ते आयत्वार्त नेटी रातने भूकंपम वाता। देशना समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आयत्वार्त नेटी गुजरात तीरमने मत्त अरेबिया समदूर ते उंडे उंदी साहस कृत्यम कीतोर। नौकादल ड्राइवर्कन मद्दतने स्कूबा डाइविंग कीसेर समदूर बूड सोडितोर। बेट द्वारका द्वीपम ने येत रोप्पोने मत्त वेल्ले पड़न द्वारका नगुडुन सूडसी वेल्ले खुशी आतोर। क्यान्सर त इलाजुन साटी इंडिया ते पुटवाल मसालने क्यान्सर त मत तेंडन साटी मद्रास IIT शास्त्रवेत्तलीर कोसित कीसेर मंतेर। इदेन साटी वूर पेटेंट गिरे येत्तेर। इवेकने निवडेमात मत्कुन 2028 सालदल मार्केट ने वायार इंजेर वेहतेर। योगा शास्त्र विवरण जग दुनिया ते पगरे मायवल जरूर मंता इंजेर art of living आश्रमम अधिपति रविशंकर गुरूजी वेहतोर। मोदोल जोका ओटु हक वातूर जवन कांडीर आनि पेकिंग देशून लासी वोट वाटना। पोलिंग ने उंदी पूना इतिहास रच्चि कियेना इंजेर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कोरंजन कीतोर। इंदके इद कालम ने हर उंदी सुद्रान कीवड्ग वेलोक्न पात्र वेल्ले मंता इंजेर मन की बात 110 एपिसोड ने वेहतोर। निशा, पानी तून जवान लोकूर लंग मनवलता आवसार मंता इंजेर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वेहतोर। राष्ट्रम न समाचार। संक्षेम गुरुकुल साडने 4006 trained graduate teacher, TGT, post कुन साटी दोस्त रात परीक्ष ने प्रतिभतुन पेसी 1 नुंडी 2 निष्पत्तिते मेरिट लिस्टुन गुरुकुल नियामक बोर्डु ऐलान कीता। उपरितल आवर्तन प्रभावम ने राष्ट्रम ने कही जागने पिर वाता। सोमवार्त नेति गिरे कही जागने चिड़क तप्पिर वायवाल मोक मंता इंजेर वातावरण शाख सूचन कीता। जिल्लात समाचार। आदिवासीर संस्कृति संप्रदायाल्क बाय सोबता, आदिवासीर संस्कृति संप्रदायमुन पिस्सुस्ले आदिवासीर साथ निल्क इंजेर आदिलाबाद MLA पायल शंकर इत्तोर। जवान कांडीर केल करसना इंजेर बोत्नोर माजी MP गोडम नगेश इत्तोर। बोध मंडल पटनापुर चैतन्य युवजन संघम आध्वर्यमने आत वालीबाल पोटीने मेतंग टीमकुन आयत्वार नेटी ट्रोफीतुन अनि प्राइज मनी सीतोर। जातीय साइन्सु दिनोत्सवम नेटी, इतेके इद माहन 28 तारीखुन नेटी हर उंदी साडते साड कांडीर्क व्यासरचना, क्विज, पोटिंग दोस्सना। दाहने कांडीर सरसो प्रयोगाल्कन प्रदर्शना, विज्ञान मेळा दोस्सना इंजेर जिल्ला तोर साइन्सु अधिकारी रघुरमण वेहतोर। खेल समाचार। Asia cup archery पोटीने विजयवाड़ा आर्चर बोम्मदेवर धीरज जोरदार कर्स्तोर। हैट्रिक सोनेत पदक तन्व काताते वाट्तोर। इंग्लैंडून सरसो सीयुंग टेस्ट न सिरीसून उंडे उंदी मैच मेसी मन्नेकेन 3-1 तेडाते मेयान साटी इंडिया टीम तैयार आसी मंता। इंगे बद्दे अद्भुतम आतेके तप्सी नालुगव टेस्ट ने टीम इंडिया मेवल कायम आयार। उंडे 152 रन कीतेक आयार टीम इंडिया मेय पर्रंता। वेलोक्न cricket premier league ने मुंबई इंडियन उंडे उंदी जीत हासिल कीता। अमेलिया केर जोरदार कर्स्ता तानका आयत्वार्त नीटी मुंबई इंडियन 5 विकेटन तेडाते गुजरात जैंट्सुन हारी कीता। नेट चोकोटन गोष्टी। निम नर्रुम तल गादे, पर्पु, नीकुन ची, तू। इन्वक तोल्ले नीहगा मत्तल मब तेंडसी वाटा। श्री श्री। नेट आरोग्य सूत्रम। एद्दी गालूम एद्दिते वेल्ले जेल मंजी काम तुंगसेर मत्तेके कोब्रे तयेर उट्टेके अस्केडा अस्केन ताकत वांता। नेट GK प्रश्न। चुन्नत रसायन नामम बताल? Calcium hydroxide. नेट इतिहास। नेंड कुवैट विमुक्ति दिवोस। नेट समाचार इग्गेट महची वाटमतोन। सोबत सक्रे। समदीर्क नाव दहा बोट्टन दंडोस मुजेरा।